बलौदाबाजार म मतगणना के काम म लगे अधिकारी कर्मचारी मन के होइस प्रशिक्षण। कलेक्टर ह चुनाव आयोग के नियम के बारे में दीन हवे जानकारी। प्रदेश में 4 जून को होने वाला लोकसभा चुनाव की मतगणना की तैयारी शुरू हो गई है। यही कड़ी में आज बलौदाबाजार के जिला मुख्यालय में कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी केएल चौहान ह प्रशिक्षण कार्यक्रम में उपस्थित अधिकारी और कर्मचारी मन ला तालमेल के साथ में मतगणना के काम में शामिल होए के आग्रह करिन। कलेक्टर के कहना रिहिस कि मतगणना के काम एक संवेदनशील काम हे, एखर सेती एमे चुनाव आयोग से जौन भी निर्देश प्राप्त होए हे, ओला गंभीरता के साथ में समझे के बाद ही मतगणना के काम में शामिल होना हे। बता देन कि बलौदाबाजार जिला में तीन विधानसभा क्षेत्र कसडोल, बलौदाबाजार और भाटापारा में जतका भी मतदान केंद्र में चुनाव होए हे, ओखर मतों की गिनती करे जाही। एखर बर नवा मंडी परिसर में व्यवस्था करे गे हे। कलेक्टर डहर ले बताया गे हे कि हर मतगणना कक्ष में 14 टेबल लगाए जाही। मास्टर ट्रेनर एसके तिवारी ह बतइन कि मतगणना के काम में जो भी अधिकारी कर्मचारी शामिल हे, ओला निर्देश के बारे में अलग से जानकारी दे गे हे। संगे संग वीडियो के माध्यम से भी मतगणना की प्रक्रिया ला समझाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।